वेलकम बैक नाज़रीन, एक दफ़ो ॿीहर भलीकार सब मेरान प्रोग्राम में तव्हांजो साथ भी हूंदो फ़ोन कॉल जे ज़रिए नंबर अनाउंस कंदो जेको स्क्रीन ते भी ईंदो हूंदो 022210285 डायल करे असांजे प्रोग्राम में ज़रूर शामिल थियो। ऐं चाहींदमि त तव्हां जीअं जेके घर वेठल अफ़राद आहिनि उहे शामिल थी करे उहे ॿुधाइनि त वाकई हीअ सभु जेकी अवेयरनेस आहे ही जेके तव्हां पाण बि घर वेठे जेके अफ़राद पंहिंजी एक्टिविटीज़ ॿुधाइनि जेकी जीअं ॿुधंदड़ जेके ॿिया हूंदा त उहे बि उन्हनि खे बि शायदि जेके ॾिसंदड़ हूंदा तव्हांजी कॉल जीअं ॿुधंदा त उन्हनि खे बि आइडियो अची वेंदो त वाकई असांखे घर में हीअ क़िस्म जी एक्टिविटीज़ करणु घुरिजनि खां बोर थियण जे बजाए बेज़ार थियण जे बजाए फर्स्ट्रेट थियण जे बजाए या एंज़ाइटी करण जे बजाए या पैनिक करण जे बजाए असांखे ही जेके एक्टिविटीज़ कयूं। लेकिन किथे वरी ॾिसो इंसान एतिरो केयरलेस या पंहिंजी ज़ात ते सिर्फ़ु या त ख़ुदगर्ज़ थो थी वञे इहो नथो सम्झे त पर ख़ुदगर्ज़ी बि उहा बि न त उन पंहिंजी भलाई लाइ नथो सोचे त जीअं त जीअं हिकिड़ो रेल में के नवाबशाह में जेको इन्फेक्टेड जेको आहे कल्ह रातो अथनि जेको कोरोना वायरस जेको उनखे हुयो उहो माना अलाए किथां किथां उनखे जीअं डायग्नोस थियो त उनखे कोरोना वायरस आहे त हू भॼंदो ऐं लिकंदो पियो अचे त हीअ कहिड़े क़िस्म जो ख़ौफ़ आहे छा उनखे एतिरो सेंस कोन हो त इहो पढ़ियल लिखियल हुयो इन इस्लामाबाद में जॉब हुई उते हिनखे डायग्नोस थियो त हिनखे कोरोना वायरस आहे त हू ट्रेन पकड़े उतो भॻियो आहे जॻह जॻह त ॾिसो ट्रेन में केतिरा माण्हू जेके आहिनि ऐं उन्हनि जो घर जेको आहे जांगारा वीचारा में आहे इन इलाइक़े जो हुयो पर हीअ कहिड़े क़िस्म जो इंसान हो छा हुयो उन त मूंखे कोरोना वायरस निकितो आहे त मूंखे छा आइसोलेट करे छॾंदा या इहो उन जे बहितरी लाइ कोन हुयो जो हीअ सॼनि माण्हुनि खे उनको इन्फेक्टेड कंदो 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 अची नवाबशाह को हू पकड़ियो आहे उन सां गॾु जेको वेठल हुयो त उन्हनि खे ख़बर पई डायग्नोस थी इहा ॻाल्हि त उहो लही उन्हनि शायदि उन्हनि चयो त मुंहिंजो चेकअप करायो त शायदि मूंखे न थी वियो हुजे त बाबा जॾहिं तव्हांखे वाकई अलाह न करे कोरोना वायरस थी थो पए त सभ खां अॻु में वञो सभ खां पहिरियों वञो त पंहिंजो चेकअप करायो त अगरि वाकई हीअ शइ चयो चेकअप कराइण में छा आहे भला अगरि थी बि वञे थो त आइसोलेट थियण में छा आहे भला इन को ख़ौफ़ थियण या डपु थियणु वधीक अञा तव्हां डॉक्टर्स जी केयर्स में अची वेंदो अञा तव्हांखे डॉक्टर्स जो ट्रीटमेंट मिलंदो त वधीक जल्दी सां रिकवरी थियण जे बजाए तव्हां ईअं भॼंदा फिरंदा हूंदो हिन इंसान लाइ मूंखे सम्झ में नथो अचे कहिड़ा अल्फाज़ जेके आहिनि वधि में वधि जेके इलाही सख़्तु जेके आहिनि अल्फाज़ असांखे तव्हां छा चवंदो रोहल साहिब इन ॻाल्हि ते बसि इहा बेहिसी जेका चऊं पिया एतिरी देरि खां त इहो हिकिड़ो माण्हुनि में जेका सोच आहे इहा त भई मां त हम तो डूबेंगे सनम तुम्हें बि ले डूबेंगे वारो कमु आहे मूंखे त भई हिकिड़ी शइ थी वई आहे हाणे भले वञी ॿिए खे थिए त थिए पहिरीं त पंहिंजे घर वारा इहो माण्हू जॾहिं डोड़ी टुकी सभिनी खे इंफेक्शन करे जॾहिं घर पहुचंदो त पहिरियों त पंहिंजा जेके प्यारा रिश्ता अथसि पहिरीं त उन्हनि जो तबाही कंदो इहे इन क़िस्म जा जेके माण्हू आहिनि इहे प्रोलॉन्ग कराईंदा हाणे वज़ीर आला सिंध जेका पहिरीं पंहिंजी जॾहिं खां प्रेस कॉन्फ्रेंस शुरू कयईं जॾहिं पहिरियों दफ़ो मीडिया ते जॾहिं प्रेस कॉन्फ्रेंस हुई त उहा ॾाढी इफेक्टिव ऐं सुठी मुराद अली शाह कई अलाह साईं हुनखे जज़ाए ख़ैर ॾे हिकिड़ो मर्द मुजाहिद थी जेको आहे माण्हू बीठो आहे अहिड़ा हुकुमरान हुजणु खपनि अहिड़ा माण्हू हुजणु खपनि जेके ॿिए जी सहूलियत जे लाइ ॿिए जे कमु करण लाइ ॾींहुं राति न ॾिसनि उन ॾाढी सुठी ॻाल्हि कई त हिन वबा खे रोकण जो बहितरीन तरीक़ो ऐं हिकिड़ो ई इलाजु हिकिड़ो इहो थी सघे थो 14 ॾींहं माण्हू सभु जेके आहिनि पंहिंजे घर में वेही रहनि उन मां असां लाइ 400-500 माण्हू निकिरंदा उन्हनि खे असांखे ट्रीट करणो पवंदो सही था चओ जीअं कॉलर जेको असांजो उस्ताद हो सखर मोहन खे त असां मुसलमान आहियूं असांखे कलमे ते बिल्कुलु असां इन ते जीअं त ॾिसो सभु कल कराची में काफ़ी हैदराबाद जहिड़े इलाइक़नि में ऐं लाहौर में ऐं पंजाब जे काफ़ी इलाइक़नि में गॾु जेको आहे इज्तिमाही जेको अज़ान ॾिनी वई हर कोई पंहिंजे घरनि खां ऐं हर कोई पंहिंजे घरनि खां जेको अज़ान ॾे पियो हीउ केतिरो ख़ूबसूरत मंज़र हुयो केतिरो जॻह ते सभु शयूं इहे कयो पर उन सां ॿिए जी भलाई चाहियो सभिनी खां पहिरियों जेको त असांजो हिकिड़ो ईमान जी निशानी ऐं इस्लाम जो तालीम असांजी इहा आहे त पहिरीं ॿिए जो भलो पोइ पंहिंजो भलो हाणे ॿिए जो भलो तव्हां कहिड़ो चाहियो जेकॾहिं मूंखे का खंघि ज़ुकाम आहे ऐं मां बिना एहतियात जे वञा त भले ॿिए खे लॻे ऐं पंहिंजो पाण सां ई दुश्मनी जी जी तव्हां छा चवंदो इन ते इसके लिए दो बातें एक तो उन्होंने कहा कि अल्लाह साईं देखिए ना अल्लाह ने तो अपने कुरान में कहा कि लैला फ़िकुरैश इलाफिहिम रहलत शिताए व सैफ फलियाबुदु रब्ब हाज़िल बैतिल लज़ी अतमहुम मिन जूइन व अमनहुम मिन खौफ हम आप में या तो भूख का खौफ कर देंगे या खौफ कर देंगे तो ये किस्म का तो खौफ तो है ना तो ये भी अल्लाह ने कहा
अच्छा, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ज़माने में ऐसी बहुत सारी चीज़ें हुई। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में जितनी भी एपिडेमिक हुई है, आपने फरमाया कि ना उधर कोई जाए ना वहाँ से ना कोई से बाहर कोई निकले। आए। ये हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की है। ये हम इस्लाम से अलग की कोई बातें नहीं कर रहे हैं, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बातें कर। अब बड़े लोगों की बातें बता रहा हूँ मैं आपको, एक बहुत बड़े बड़े फिलोसफर की। वो कहते हैं कि जब अगर आपके घर की छत गिरने लगे तो आप भाग जाओ। घर की छत गिरे तो आप निकल के भागो, लेकिन अगर आसमान गिरने लगे तो फिर नहीं भागो, फिर उसका मुकाबला करो। क्योंकि आसमान गिरने से आप अपने आप को कैसे बचाओगे? आप सब उसमें शिकार होगे। तो जब आसमान गिरे तो फिर सबका फर्ज हो जाता है। छत गिरे तो उसका फर्ज है, मेरी छत गिरे मैं भागूं, मेरे बच्चे भागे। लेकिन आसमान जब गिरता है ना, यानी एक मिसाल है, आसमान गिरे तो फिर आप खड़े रह के उसका मुकाबला करो, डट के मुकाबला करो। तो अब ये जो है आसमानी ये हम पर जो ये गिर रहा है, यानी जो ये खौफ आ रहा है, तो इसका हमें मुकाबला करना है। अच्छा, इसका मुकाबला लोगों ने बताया कि ना कोई बीमारी का कोई टीका है, ना कोई इंजेक्शन है, ना कोई दवाई है, कुछ नहीं है ना। इसकी क्या है, कैसे इसकी हिफाजत करेंगे? आइसोलेशन, आइसोलेशन। तो भाई ये जो उसकी दवा है, आपको कोई मुश्किल भी नहीं। बुखार होता है, दवा लेते हैं, ये होता है, ये बड़े बड़े सर्जन्स ने बताया, बड़े बड़े डॉक्टर्स ने बताया कि इसका इलाज ही ये है कि आप आइसोलेट हो जाओ। तो भाई आप दवा कर रहे हैं ना ये, और दवा करना तो सुन्नत है, इसमें कोई वो नहीं है कि बोर हो रहे हैं। आपको कड़वी दवा दे जाए, अब कैमाकोइन दे दी गई है मलेरिया के लिए, आप बोले नहीं साहब मैं नहीं पीऊंगा इसलिए कि बहुत कड़वी है, इससे तो मेरा गला हो जाता है, कड़वा हो जाता है। ये तो ये नहीं, इसका इलाज ही है। जो चीज का इलाज है उसको हमें इलाज करना जो है वो भी सुन्नत है। और अल्लाह ताला ने बताया है कि कोई ऐसी बीमारी नहीं जिसका मैंने इलाज न किया हो ना, तो इलाज उसका यही है कि भाई आप आइसोलेशन में चले जाएं। अब इसके लिए क्या करना कि नहीं मैं इलाज नहीं करूंगा, मैं तो बाहर निकलूंगा और दूसरे लोगों को, तो फिर ऐसा होगा कि एक मौका ऐसा आएगा कि हुकूमत इंतहाई सख्ती से, कहीं ऐसा ना होने लगे कि आपको थाने में लॉकअप कर दिया जाए, कहीं आपको ये तो दिमाग खराब होने की निशानी है ना किसी के, कि मैं पूरे मुआशरे को खराब करूंगा, ये तो दिमाग खराब होने की निशानी है ना, साइको बात है। फिर आपको साइकेट्रिक हॉस्पिटल में नहीं किया जाएगा, ऐसा होगा ना भाई। अब बीमार अगर साइको है तो हम उसको वहीं लेके जाएंगे। बीमारी कि जो आदमी पूरे मुआशरे को बीमार करना चाह रहा है, इट मीन्स वो साइको है। अब साइको की बीमारी है कि हमारे पास है हैदराबाद में सरकावज जी साइकोट्रिक हॉस्पिटल जो है, फिर वहां ले जाना पड़ेगा। फिर आप उससे क्यों, फिर तो आप बहुत रड़ियां करेंगे कि नहीं साहब मैं वहां नहीं जाऊंगा। भाई आप समझे इस बात को, बिल्कुल इसीलिए हम बता रहे हैं, एक मीडिया के थ्रू बता रहे हैं, हम नहीं, बड़े हम तो खैर उसकी बात को आगे बढ़ा रहे हैं। बड़े सर्जन्स, बड़े फिलोसफी, बड़े जो आपको जो सोशल एक्टिविस्ट है वो बता रहे हैं आपको कि ये इसका इलाज है, वो इसको इलाज करना है। ॾिसो सॼे मुल्क जो, सॼी दुनिया जो हिकिड़ो ई मैसेज आहे त पाण खे आइसोलेट कयो, मास्क पायो, हथ बार धोयो, त हिकिड़ो ई साॻियो ई मैसेज आहे, कोई अलॻि थलॻ का ॻाल्हि नथी अचे। अच्छा वरी हिकिड़ो सवाल जेको क्यूरी जेके दिमाग़ में माण्हुनि खे थिए थी, त जॾहिं हिन जी का वैक्सीन कोन्हे त पोइ माण्हू रिकवर कीअं था थियनि? त उहो रिकवर ईअं ई थियनि था, इम्यूनी सिस्टम उन्हनि जो स्ट्रॉन्ग आहे, तव्हां सुठा खाधा खायो, तव्हां पाण खे इम्यूनी सिस्टम माना कुवत मुदाफ़ियत तव्हां पंहिंजी वधीक कयो, स्ट्रॉन्ग कयो, ऐं प्रोटीन वारा ख़ासि तौर ते वाइटामिन सी जेको आहे उहो हिन में घणो किरदारु अदा करे थो। वाइटामिन सी जे लाइ असां तव्हां उहे शयूं यूज़ कयो। त इन सभु शयुनि सां जीअं चवनि था त निंड जेकी आहे पंहिंजी तव्हां सुठी कयो, निंड करण सां इम्यूनी सिस्टम असांजो वधे थो। हीअं त मौक़ो ई मौक़ो आहे तव्हांखे, जेके हज़रात चवंदा हुआ त असांखे सुम्हण जो मौक़ो नथो मिले, असां बिज़ी रहियूं, असांजी लाइफ सॼी बिज़ी आहे, त उन्हनि खे त वधीक सुठो मौक़ो आहे हीअं त पंहिंजो इंजॉय करण घर में रही करे। जी हिकिड़ो फर्ज़ बि आहे, हिकिड़ो ॿियो असांजे मथां ॿी बि हिकिड़ी ज़िमेदारी अचे थी, त जीअं साईं हिकिड़ो फ़ोन आयो, उन चयो त चई जेके आहिनि से हिते लाबारा था थियनि ॻोठनि में, उन्हनि माण्हुनि खे कोई चवण वारो कोन्हे। उन्हनि माण्हुनि खे हिन मीडिया जे थ्रू या इहे साईं वारा ॿाहिरि निकिरी वञी ॿुधाइनि कमु ज़रूरी आहे, लाज़मी छा आहे त इहा जेकॾहिं कल्टिवेशन न थींदी, इहो अन्न न लहंदो, इहे सारियूं न निकिरंदियूं, इहो लाबारो न थींदो, इहो हिकिड़ो त पहिरीं साईं फसल ख़राबु थींदी, ॿियो वरी इहा खोट अचणु शुरू थींदी। हुननि खे सिर्फ़ु इहा अवेयरनेस ॾियो त हिकिड़ो सेफ डिस्टेंस रखी ऐं मिलण जुलण खां पासीरा रहनि, मुंहं ते मास्क पाइनि, कमु पंहिंजो करे, हथ वथ धोई, सामान संभाले, पंहिंजे शूज़ ॿाहिरि लाहे, वरी वञी घर वेहनि, वरी निकिरनि त वरी साॻी शयूं इस्तेमालु करे, कमु त लाज़मी थींदो। हींअर बि तव्हां ॾिसो सेक्रेटरीट में कुझु ऑफिसिस खुलियल आहिनि, कमिश्नर ऑफिसिस खुलियल आहिनि, असां शहबाज़ बिल्डिंग वारो कल्ह मुंहिंजो गुज़र थियो, बैंक्स खुलियल आहिनि, बैंक्स में बि चयो अथऊं त माण्हुनि खे महदूद सॼो जिन जी ज़रूरत आहे,
सो असां बि मक़सद सभु अवेयरनेस त बाबा डिस्टेंस रखो ऐं ईअं न आहे त तव्हां सभु कम छॾे वेही रहो कोई बि कमु न कयो त पोइ कीअं हलंदी सोसाइटी बिल्कुलु हिकदमि तबाही तरफ़ मतलब जेके मेन इंपॉर्टेंस असांजे ॼाण ॾिसो किराने दुकान बि त खुलियल आहिनि उहे बि तो उते वेठा उहे आहिनि सहूलियत परचेजिंग रखो करे पाण रहिया मास्क पाए वे आहिनि मेडिकल स्टोर भी खुलियल हम भी आहिनि तो यहाँ है ना असां भी यहाँ वेठा है, आहियूं। लेकिन आए। अब ये देखिए हमने इसको जेब में सैनिटाइजर रखा हुआ है जब भी किसी से मिलाएंगे सैनिटाइजर जरूरी है। सैनिटाइजर जो है ना हाँ बिल्कुलु ज़रूरी आहे तो ये जरूरी हाँ है बस हाँ। जीअं थियो त थोरो हथ धोई वठनि सैनिटाइज़र सां कोई मसइलो कोन्हे। साफ़ करे वठनि ॿाहिरि वञूं था त मास्क पाए वठनि असांखे बि जेको आहे जीअं सुबुह असां अचूं पिया त जीअं ॿुधायूं त जॻह रोड रस्ता बंदि हुया मास्क असांखे पातल आहे ॾिसनि पिया त बाबा ही प्रोटेक्टिव आहे पोइ बि जेके उन्हनि फर्द खे बि छॾनि पिया त ही बिल्कुलु पाण खे प्रोटेक्ट करे वेठो आहे ग्लव्स बि पातल अथसि या मास्क पातल अथसि या पुछनि बि था त तव्हां वटि जेको आहे सैनिटाइज़र अवेलेबल आहे ऐं असांखे सुठी ॻाल्हि इहा बि थिए पई त चेक एंड बैलेंस थिए पियो त माण्हू जेके आहे न असां खां पुछनि पिया त असांखे ख़ुशी थिए त असां जॾहिं पंहिंजो मीडिया जो कार्ड ॾेखारियोसीं त बाबा असां मीडिया जा पर्सन आहियूं असांखे वञिणो आहे त उन्हनि चयो त वाकई ही मीडिया जेका अवेयरनेस पंहिंजे फैलाए थी त ख़बर पए त असां केतिरी रिस्पॉन्सिबिलिटी सां पंहिंजो जॻह ते हर कोई पंहिंजो कमु थो करे त ख़ुदा जेको उन्हनि जो साथ ॾियो ही अजीब क़िस्म जा मीम्स ठाहिण बि छॾे ॾियो जेके सोशल मीडिया ते मीम्स हलनि था ऐं अजीब क़िस्म जा जेके मज़ाक ठाहे करे ही पेश था करनि इन ते छा चवंदो रोहिल साहब ही जेके मीम्स हलनि था अजीब अजीब क़िस्म जा न हिकिड़ो त कुझु त माण्हुनि हिकिड़ा खिलण लाइ ठाहिया आहिनि ॿियनि हिकिड़ो जीअं कंहिं ते टोक हूंदी आहे न उहो न कजे तंज़ी आहे उहो भई हाणे मां त सॼो ॾींहुं उहो ई साईं वारी ॻाल्हि त टीचर आहियां मां घर वेही रहियो आहियां भाषा ई असांजी ख़तमु थी वई टीचिंग ख़तमु थी वई स्टूडेंट्स घर वेठा ऐं बोरियत थी थिए त कंहिं कंहिं महिल थोरो को चुटकुलो जीअं आहे त भरिसां ग़लति ॻाल्हि पर साईं काइम अली शाह ते इलाही त टोटका अचनि अॼुकल्ह त थोरो मुस्कुराइण जो खिलण जो मौक़ो त मिले थो सही पर उन मां बि तव्हां पंहिंजे लाइ का न का सम्झ जी ॻाल्हि कढी वठो सही माना चवंदा आहिनि न त भई तव्हां कंहिं बेवकूफ़ जी बि ॻाल्हि इन करे ॿुधो त उनखे ॻाल्हाइण ॾियो उन मां का पंहिंजे लाइ को सम्झ सोच हुनजे ॻाल्हाइण मां भला इहो त घटि में घटि सिखी सघे थो न त इहो ॻाल्हाइण बेकार आहे बेकार आहे सही सही था चओ हाणे हिकिड़ो ब्रेक वठां पोइ कंटिन्यू था कयूं त घर में आख़िर महदूद रही करे करणु छा घुरिजे काफ़ी ॾींहं ते बि थींदियूं कचहरी लेकिन हिकिड़े ब्रेक खां पोइ काॾे न वञिजो असां सां गॾु रहिजो वेलकम बैक नाज़रीन असांखे कॉल मौजूद आहे कॉल वठंदासीं हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम जी केरु किथां खां भाउ मुंहिंजा पंहिंजो तारीफ़ कराईंदा हा तारीफ़ बि आऊं कराइण लाइ बिल्कुलु कराईंदा चुली जॾहिं बि शामिल थींदा आहियूं तारीफ़ ई करणु पवंदो भेण जी जी भाउ इंसान सभु कुझु सही थो वञे सही डुकी डोड़ी आख़िर रही थो वञे इंसान सभु कुझु सही थो वञे डुकी डोड़ी आख़िर रही थो वञे हेलो जी जी भाउ आवाज़ अचे पियो तव्हांजो बिल्कुलु अचे थो पियो जी जी भाउ मुंहिंजा आवाज़ अचे पियो तव्हांजो वरी की न वापसि वरी थो सघे जो अल्फाद तां वही थो वञे वफ़ादार दिलि तां लहे की नथो दगाबाज़ दिलि तां लही थो वञे वाह खुदा जी खुदाईअ में ए दाद न को कंहिंसां ठही थो वञे मीर शेख शहर नसीराबाद खां अस्सलाम वालेकुम जी लतीफ़ वालेकुम सलाम जी लतीफ़ बाबा ॾाढो सुहिणे तरीक़े सां था चओ अॼु जे टॉपिक ते छा चवणु चाहींदो माण्हू घरनि में जेके महदूद आहिनि हा बिल्कुलु ही चवंदा आहिनि त जी ख़ुशि त जहान ख़ुशि सही ऐं ॿिए जो ख़ैरु पंहिंजो ख़ैरु जॾहिं असां पंहिंजो पाण खे महफ़ूज़ न रखंदासीं त इहो असां ॿिए जे लाइ नुक़सान कंदासीं सही ऐं हक़ीक़त इटलीअ मां माण्हू सबक़ु सिखे ऐं हाणे बि चवां पियो त मां पाण सोशल मीडिया ते पे ॾिठो त इटली जी अवाम आख़िर पंहिंजे ॻिचीअ में जूता पाए ऐं गवर्नमेंट खां माफ़ी पे वरिती त असां पंहिंजो पाण सां ज़ुल्म कयो आहे जे गवर्नमेंट जे हुकूमत हलूं आहे त असां हिन महिल ॾुखियारी न ॾिसूं आहे असांखे गवर्नमेंट सां तावन करणु खपे ऐं इहो असांजे लाइ गवर्नमेंट सुठो थी करे असांखे महफ़ूज़ रखण जे लाइ असां पाण बि त कुझु गवर्नमेंट सां तावन कयूं न ऐं घर में रही करे घर में बिल्कुलु तकलीफ़ थी सघे थो माण्हू जीअं मां हिन महिल बि घर वेठो आहियां मुंहिंजा बचड़ा बाटरिया बाटरियूं सभु घर मुंहिंजे में हिन महिल हेठि वेठा आहिनि हर को पंहिंजी टीवी ॾिसे थो हर को पंहिंजो प्रोग्राम ॾिसे थो पियो बाक़ी इहो ज़रूरी आहे इहो हुननि जो राइट आहे हक़ आहे माण्हू ग़रीब माण्हू मिसकीन माण्हू जेको पंहिंजो राशन जे लाइ चए पियो
त इन ते गवर्नमेंट कोई संदीगी थिए ज़रूरी त ईअं न आहे त सॼे हिन शहर नसीराबाद में हर पाड़े में को वॾो हिकिड़ो पैसे वारो माण्हू रहंदड़ हुजे। सही सही जेकॾहिं ईअं हुजे हा त असांजे इस्लाम में पहिरियां खां वठी इहो मौजूदु आहे त ज़कात छो आहे, ज़कात इन जे लाइ हूंदी आहे त सही सही जेकॾहिं ज़कात कढाइण महिल हिकिड़ो बि ग़रीब न हुजे हा। सही था चओ। त हाणे बि असांजा केतिरा ई MNA MP मिनिस्टर असांजा वज़ीर मशीर अलाए केतिरा ई सरंदियरा अलाह जी राह में हलनि था पिया ऐं केतिरा ई ॾिसो न केतिरियूं ख़िदमतियूं आहिनि डॉक्टर रुतबाव जो, केतिरियूं ख़िदमतूं डॉक्टर असांजो अब्दुल सत्तार ईदी साहब जूं, सही था चओ। डॉक्टर सईदम साहब जूं, त इहे इंशाअल्लाह ताला उहे त पिया था हलनि अलाह जी राह में। पर ॿिया बि जेके सरंदियरा वस वारा आहिनि त उन ग़रीबनि जे मिसकिननि जी वार लहनि, उते पहुचनि, उन्हनि जी तकलीफ़ूं बिल्कुलु सही अथव। उन्हनि खे राशन मिलंदो त इंशाअल्लाह ताला केरु बि ॿाहिरि न निकिरंदो। पर असांखे बिल्कुलु मां हाणे चवां थो त जेकॾहिं असां पंहिंजो ख़्यालु न कंदासीं ॿिए खे सही था चओ मुंहिंजा बिल्कुलु। वॾी वॾी महिरबानी तव्हांजी, लख थोरा तव्हांजा, काफ़ी सुठियूं ॻाल्हियूं तव्हां जेके असां शेयर कयूं। ऐं जीअं ॾियण जी ॻाल्हि आहे, हुकूमत काफ़ी इंतज़ामात बि करे थी इन हवाले सां। ऐं जीअं त ॾिसो पेट्रोल जो रेट घटि थी वियो आहे ऐं काफ़ी असांजे बिजली जा बिल्स वग़ैरह ऐं सिक्योरिटी जा बिल्स वग़ैरह बि हिननि घटि कया आहिनि। कंहिं कंहिं जॻहियुनि ते त जेके बि किराएदार आहिनि उन्हनि खे त मालिक मकान खे चयो वियो आहे त रेंट बि माफ़ कयो वञे, जिथे जिथे जंहिंजे जंहिंजे वस में पुॼे थो। ऐं हुकूमत जो बि इनिशिएटिव आहे। ऐं मूं जीअं पहिरियों बि चयो त बि ॾिठो आहे त हींअर जेके सिचुएशन में हिक ॿिए जी माण्हू मदद कनि पिया, राशन हिक ॿिए खे मिले बि थो, पहुचे बि थो। ऐं हर जॻह ते इंशाअल्लाह इहा बि ॻाल्हि थींदी ऐं जेके बि ॾिसंदड़ आहिनि उहे वरी पंहिंजे ज़हन नशीन कनि त जेके बि उनखे सहूलियतूं मौजूदु आहिनि जेतिरा आहिनि थोरी घणी पर कंहिं न कंहिं ग़रीब जी मदद कनि। अच्छा सर जी एक्टिविटी जी ॻाल्हि हले पई, तव्हां पंहिंजा हाणे सॼी सेटअप सभु कुझु बंदि आहे त हाणे तव्हांजी पंहिंजी छा आहे, कीअं अहिड़े टाइम तां उथो था, छा रूटीन थी बस वई आहे? उथण वेहण सुम्हण जा टाइमिंग्स थोड़ा गड़बड़ थी विया आहिनि। हूअं सवेर सुबुह जो उथबो हो त पंहिंजो मसरूफ़ियत हूंदी, हाणे इहा ख़बर आहे त मसरूफ़ियत मूं वटि त अमड़ आहे मूंसां गॾु, त उनजी ख़िदमत करणी हूंदी आहे, त उन लाइ त मूंखे ज़रूरी उथणो हूंदो आहे सवेर। मां भले केतिरी महिल बि सुम्हां, 3 थियनि 4 थियनि, टाइम थी थो वञे। वजह इहा आहे त वेहंदे मानी खाईंदे, अच्छा वेठो आहे माण्हू त मंझंदि जी मानी हज़म देरि थी थिए, हूअं हलंदो घुमंदो त बुख टाइम ते लॻंदी, देरि सां मानी खाधी त निंड देरि सां ईंदी, जेसिताईं उहो खाधो हज़म थिए। उन चकर में देरि थी वञे, पर अलाह जो शुक्र आहे रूटीन साॻियो रखियो आहे। सवेर त उथी थो वञे माण्हू, पोइ जेके रूटीन आहे डेली उहो मां कोशिशि कंदो आहियां त ओतिरो ई पूरो करे, बसि छड़ो ऑफिस वञण वारो कमु रोके वरी वापसि वेही था रहूं बिस्तरे ते, या वधीक थोरो टाइम वालदेन खे अमड़ खे थोरो टाइम ॾेई छॾियो वधीक। हूअं मां कॾहिं माना सैटरडे या संडे मिलंदो, हाणे मां तक़रीबन रोज़ कलाक ॾेढ वियां थो, मंझंदि जो वरी शाम जो। ऐं अमड़ जी वॾी उमिरि आहे, इन करे उहे एहतियात था कयूं त मां वरी ॿाहिरि अचण वञण किचन में हेल्प कयो था? किचन जी हेल्प जी ज़रूरत नथी पवे, अलाह साईं शुक्र आहे मूंखे एतिरो उहो। हाणे सुबुह बि ॻाल्हि पिया कयूं त पढ़ियल लिखियल घरवारी जो इहो फ़ाइदो आहे त हुनखे को अहिड़ो कंसेप्ट कोन्हे या अहिड़ी का ज़रूरत नथी महसूसु थिए घर में। अच्छा, वरी जॾहिं पढ़ियल लिखियल ख़वातीन जी जीअं तव्हां ॻाल्हि कई आहे त सोशल मीडिया ते घणो हले पियो त ॾिसो हाणे मर्दनि खे अहसासु थो थिए त ख़वातीन घर में कीअं हूंदियूं आहिनि ऐं हुनखे केतिरी जेके हर चीज असांखे हाणे कमु कंदे बि ॾिसनि था त असां केतिरो कमु थियूं कयूं ऐं असांजे मथां केतिरी रिस्पॉन्सिबिलिटीज़ आहिनि। त ॾिसो उहे उते ई मर्द वरी हज़रात ईअं चवनि था त असां एतिरो बोर था थियूं, त ख़वातीन खां पुछो जेके एतिरे टाइम हुननि जे लाइ त को रूटीन फ़र्क़ु ई कोन पियो आहे। हाणे जो मुंहिंजी घरवारी आहे, जेकॾहिं सुबुह जो वञिणो हूंदो यूनिवर्सिटी त ठीकु हो, न आहे वञिणो त घर जा कम हुन लाइ खोड़ आहिनि। ऐं मां बि जेकॾहिं वेठो आहियां त को न को क्रिएटिव कमु कंदो रहंदो आहियां। माना मां हुनजे बदिरां जेका नई का रिपोर्ट अची वई त हुनखे ॿुधाइण या गॾु वञी बीह रहण, अॻे इहो टाइम न मिलंदो, बीठो उते ई माण्हू कचहरी कंदो ॻाल्हाईंदो। थोरो हिकिड़ो तरीक़ो आहे न, ॾिसो तव्हांजे हथ में आहिनि सभु शयूं, घर में अहिड़ो माहौल रखो जो तव्हांखे ख़ुदा न ख़ास्ता कंहिं अहिड़े बर्निंग इशू ते ॻाल्हायो ई न, का अहिड़ी पॉइंट ते अचो ई न। ॿार आहिनि उहे बि ॾिसनि था, इहे तरबियत था वठनि ॿार त असांजा माउ पीउ घर में रही करे कीअं था गुज़र सफ़र कनि, इन्हनि खे सुभाणे माउ पीउ ठहणो आहे। इहा सिचुएशन हुननि ते बि ॿारनि ते बि ईंदी। छा आहे त असां झेड़ो झटो या टोक मज़ाक कंहिंजी पर्सनल कबी त ज़ाहिर आहे पोइ अॻिले छो बर्दाश्त कंदो, इंसान आहे उहो रिटेलिएट कंदो। पर वरी बर्दाश्त ऐं दरगुज़र हिकिड़ो माण्हू रखंदो त ॿारनि में बि उहा शइ तव्हांजी अची वेंदी। मज़हब ॾे, तालीम ॾे, इस्लाम ॾे, नमाज़ुनि ॾे, तव्हां सफ़ाई ॾे,
इहे ॻाल्हियूं ॿारनि खे रिपीट कंदा रहंदो, टाइम ज़ाया न करण ॾे त बाबा हाणे तव्हां भला घर वेठा हो त पढ़ो भई, इंटरनेट साॻियो जेको रांदियुनि ते सही था संभाले चओ, उन्हनि ते सही, लेक्चर्स सही, वठो, सही, सही। इहे शयूं आहिनि ये सभु। शयूं। अच्छा इशरत साहब जीअं कंपेयर छा सोच आहे कंपेयर जी, तो वो घर अदाकार सब घर बैठे, उनकी छा थिंकिंग है? एक घर में आपके पास बहुत सारी चीजें होती हैं, क्रिएटिव है ना लोग, अगर शायर हैं तो शायरी करते रहें, राइटर हैं तो लिखना शुरू कर दें, और बहुत अच्छा टाइम है अब, दुनिया भर में कोई आपको डिस्टर्ब नहीं कर रहा, मजे से। पेंटर हैं तो पेंटिंग कीजिए, स्कल्पचिंग करते हैं आप, मतलब बनाते हैं कोई चीज, यानी संग तराश है तो संग तराशी कीजिएगा, मौसीकार है तो घर में बाजा लेके बैठ के नए नए गाने सबको बनाइएगा, सुनाएगा, है ना। सही, सही। अगर गाना गाते हैं तो फिर बीवी को इतने सुनाएं कि वो फिर एक दिन आपसे हाथ जोड़ ले कि भाई आप नहीं सुनाए, तो आप करें घर में क्यों एक्टिविटीज में, क्या ऐसी कोई कमी, कोई भी कमी नहीं होती वॾा है। वॾा माण्हू जेके घर में बंदि थी विया आहिनि, उहे पंहिंजी सोशल मीडिया ते वीडियोस अपलोड कनि था त बाबा तव्हां हाणे पंहिंजो टाइम ईअं पियो, पज़ल्स गेम्स आहिनि उहे तव्हां चूज़ कयो, घर में जेको आहे कमु जेके पंहिंजी मिसिस सां हथ वंडायो या ॿारनि सां पंहिंजो टाइम स्पेंड कयो, त काफ़ी सोशल मीडिया ते उहे वीडियोस बि अपलोड कनि था, त हीअं तरीक़े सां तव्हां पंहिंजो टाइम स्पेंड करे सघो था, हिन सां गॾो गॾु दुआ कयो। किचन में तो बड़ा मजा आता है, किचन तो ऐसी चीज है कि मुझे तो खासतौर पर बहुत मजा आता वो है कि कैसे? आप नई नई चीजें बनाएं और तजर्बात करें। कोई खाए भी तो सही उसको। खाएंगे काॾे वेंदा सब घर नई में शइ ठहंदी तजर्बो, कोई न खाए तो पोइ न मूंखे लॻे थो कामयाब तजुर्बो हुजे। फेल कोन वियो हूंदो इशरत साहब जो। नहीं, मैं अल्लाह के फजल करम से ऐसा कि फिर लोग कहते हैं कि हाँ यार ये इसको बनाएं आप, तो होता है। अच्छा, और दूसरी बता दूं आपको, अल्लाह सिंधी में शायद उन्हें जस्ट चवंदा आहिनि न कि टेस्ट टेस्ट गे लज़त जेको हूंदी आहे, जायको? ये जायको, ये मर्द के हाथों में हाँ, वधीक। जबरदस्त होता है, ये बता दूं मैं आपको। ये ॻाल्हि आहे। हाँ, जो चीज मैं बनाऊं फीमेल में तो फर्क पता पड़ेगा सिंधी में वो आपको। अल्फाज ॻोल्हे माना चङी तरह सां इशरत साहब ॿुधाइण चाहिनि पिया त मर्द जे हथ में जायको तो उर्दू में भी शुमार होता है, सिंधी में ईअं भी न इनके कयो लायक को- ख़वातीन अची घर में वञी वञी तयार न वेठी हुजनि त ईअं वरी छा था चवनि, असां हेॾो मानियूं पहिरियों पचायूं थियूं त जाइको कोन्हे असांजे हथ में। नहीं नहीं, तमाम जायको होंदो है, तमाम। हक़ीक़त आहे, हक़ीक़त ज़ाइके आहे। ते मां तव्हांखे हिकिड़ो ॿुधायां त जी। असांजो दोस्त हूंदो, इहो ज़ाइको की छा अहिड़ी शइ कहिड़ी आहे ज़ाइको? सही। ज़ाइको असल में जेको मां तशरी उन ॾींहुं असांजो नंढड़ो हिकिड़ो वाक़ियो थियो त अध मुर्गी हुई, दोस्त सां वियासीं इस्लामाबाद में, दोस्त सां गॾु त असां वियासीं दोस्त वटि विकिणण मिलण, त हिकिड़ो हुनजी एकेडमी हुई CSS वारनि जी, त असां उते फॉरेन सर्विसिस में वियासीं, त हिकिड़ो असांजो दोस्त हो निज़ामाणी, पाचा मथे बियर्ड हो ऐं बाशरा माण्हू हो फॉरेन सर्विसिस में, त मुंहिंजे दोस्त मूंखे चयो त चई तव्हां हिनखे ॿुधिजांइ त होॾे मूं करे ॿुधंदे जहिड़ो अंग्रेज़, साम्हूं ॾिसंदे त जहिड़ो मौलवी, त रियली बि ईअं थियो। उन वीचारे मानी घुराई, चई त भई बोर्ची खे सॼी हाणे दोस्त आहिनि अॼु आहे, चई अधु मुर्गी पई आहे, अधु चई ठाहे वठि, ॿ ॼणा हू हुया, ॿ ॼणा असां हुआसीं, 4 माण्हू। क्या तव्हां यकीन कयो उहा मानी आई, 4 ॼणनि पेट भरे खाधो, उन मां वाह। मानी बची, जॾहिं वापसि असां निकितासीं त मुंहिंजो दोस्त मूंखे गाॾी में वेही मूंखे चई ॾिठे इहे छा हो, चई हे माण्हू आहे जेको एतिरी सर्विसिस एकेडमी में पहुचण जे बावजूदु इन्हनि बोरचिन सां, इन्हनि पटे वारनि सां ॿिया ईंदा टंग टंग ते रखी, सुबुह जो अची वेंदा, हे बि ॾियो फलाणो ॾियो, हे सभिनी सां सलाम कंदो, मिलंदो, ॻाल्हाईंदो, ऐं उन्हनि सां अलॻि सलॻ रखंदो, ॾुख सूर में गॾु हूंदो, ऐं हू ॾाढी इज़त कंदा आहिनि हिनजी। चई तो ॾिठो त छा हो इहो, मां पाण हैरान थी वियुमि त एॾो टेस्टी खाधो ऐं तमामु बरकत भरियो। बरकत चई इहो जेको ज़ाइको हो न, इहो चई उहो ख़ुलूस हो, खुलूस हो। हुननि जो जेको बोरची जो या मर्द जो जेका साईं ॻाल्हि कई त थी सघे थो औरत खां वधीक मर्द जी उन घर में एफिलिएशन वधीक हुजे, ख़ुलूस वधीक हुजे। हर मर्द जे हथ में ज़ाइको न हूंदो आहे, हर औरत जे हथ में बि ज़ाइको न हूंदो आहे। सही। जेका तव्हां ॾिसंदव, तव्हां कंहिं दोस्त जे घर या कंहिं माइट जे घर वेंदा, ख़ुलूस सां पेश कंदा। तारीफ़ कंदा उथंदा हो त भई मानी ॾाढी सुठी हुई, सही। ऐं मानी बि एॾी भरपूर हुई, सभिनी खे पूरी थी वई। सही। इहो हुननि जो ख़ुलूस हो। इहो जेको असां ज़ाइको था चऊं न, इनखे असां ख़ुलूस चऊं त भई हुनजे अॻिले जो मुख़लिस एतिरो आहे तव्हां सां, जो हुनजे हर ॻाल्हि में मुलाक़ात में बि तव्हांखे मज़ो थो अचे, ॾिसी बि मज़ो थो अचे, खाई बि मज़ो थो अचे, इहो पुरख़ुलूस माण्हू आहे। सही, माना मोहब्बत सां प्यार सां पेश करे। साईं पुरख़ुलूस आहे घर। आजकल खुलूस क्या है, हाँ। एक जमाना होता है खुलूस ये होता है कि हम हाथ से हाथ मिलाते हैं, जी भाग पाते हैं। आज खुलूस ये है कि साईं थोरो डिस्टेंस, Distance। आजकल हालात जे बहितरी आई आहे बहितरी आहे, हालात जे करे कि भाई थोरो डिस्टेंस हुजे, आइसोलेशन हुजे, ये आजकल हाँ, वाकई। ये खुलूस आहे।
बिल्कुल सही था जो वाकई ये सब शयूं जेके नहीं असां ॼाणे ख़ुलूस में मर्जी असांजे अचे न अक़ल में टेक्नोलॉजी मटी आहे जी ज़रूरत मटी आहे वाकई काफ़ी मीडिया ते बि चवनि था त बाबा हींअर तव्हांजे प्यार थी न तव्हांजी समझदारी जी असांखे ज़रूरत आहे तव्हां पंहिंजी समझदारी जो मुज़ाहिरो कयो जेके बि प्रिकॉशन्स आहिनि उहे चयो अच्छा जीअं बार बार चवनि था त असां जेके आहिनि कपिड़ा वापसि अची करे उहे चेंज कयूं या उहे कयूं इहो कीअं थो थी सघे या ईअं चलो एतिरो पैनिक न कयो जीअं तव्हां ॻाल्हि कई त लिमिटेड टाइम त तव्हां ॿाहिरि था वञो त इन सभु शयुनि खे थोरो दूरि रही करे पर ज़रूरत ई न पेश थींदी जॾहिं तव्हां गैदरिंग में वियो त न पोइ तव्हांखे सभिनी खां सुठो हिन वक़्तु जेका हिननि चयो आहे त सिर्फ़ु हथनि जो ख़्यालु कयो हा बसि हथ हथ धो सैनिटाइज़र यूज़ कयो ॿाहिरि किथे अहिड़ी शइ ते टच न कयो ज़रूरु थी वेंदो मां कॉल वठां हेलो सलामु वालेकुम अस्सलाम मदी वालेकुम सलाम जी केरु किथां ख़बर पंहिंजो तारुफ़ कराईंदा दी आऊं बरकत अली पावर गोठ गुलाम हैदर पावर खां अव्हांखे भली का सुबुह महीना प्रोग्राम में जी छा चवणु चाहींदो प्रोग्राम ॾिसो पिया जी अदी प्रोग्राम ॾिसी रहियो तमामु सुठो हली रहियो आहे जी जी छा चवंदो ॿियो एहतियात कयो पिया घरनि ताईं महदूद आहियो तव्हां जी जी अदी तमामु घणो एहतियात करियो वेठा आहियूं घरनि में पंहिंजी हिफ़ाज़त सां बचनि खे घर वारनि खे विहारियो वेठा आहियूं ऐं असांजे दुआ ताला साईं हिन कोरोना वायरस ताला साईं ऑल पाकिस्तान खे बचाए बल्कि पूरी दुनिया खे इंशाल्लाह इंशाल्लाह चलो बिल्कुलु ॾाढी सुहिणी ॻाल्हि कई वाकई घरनि तां ई महदूद हुजो वॾी वॾी महिरबानी तव्हांजी पर वक़्तु शॉर्ट कमर्शियल ब्रेक चुकारे न वञिजो असां सां गॾु रहिजो वेलकम बैक नाज़रीन नाज़रीन कॉल मौजूद आहे कॉल वठंदासीं हेलो सलाम अस्सलाम जी केरु किथां खां बाबू जा पंहिंजो तारुफ़ कराईंदा अदी लग जंगारा खां कोट बारो चो मां गुलाम अब्बास नवाणी तव्हांखे भली का जी छा चवणु चाहींदा बाबू जा अदी हिते असां हाणे मास मास गवर्नमेंट ॾाढा ॾिना आहिनि पर जेको असां शाह आहे उहो नाज़ुम आहे गुलाम सिंह शाह उहो किथे ॾेई कोन थो सभु कटा भरे साबुण हे सभु पंहिंजे घर में छोड़ो आहे मास और ग़रीबनि ताईं पुॼनि कोन था अच्छा ई माना डिस्ट्रीब्यूट तव्हांखे विराइनि कोन था मार्क्स वग़ैरह ही तस्वीरूं अचनि पियूं बार बार ॿुधाइनि पिया कटा साईं ॾिना कीअं पंहिंजे घर में रखी कयूं आहे यूसी झांगारा ॿियनि खे मिलियो आहे चंद माण्हुनि खे चंद जेके 50 माण्हू हुनजा उन्हनि खे ॿियनि खे कोन मिलियो आहे पोइ उन्हनि खां तव्हां पुछा कयो तव्हां ॿियनि खे चयो आहे त भला ही छो को माण्हू कठे थी करे वञी करे उनखे थोरो चवनि पर कठे बि न थियो कोई गॾु माना अलॻि अलॻि वञी करे भला उन्हनि खे चयो पोइ इहो छो ईअं थिए थो जॾहिं उन्हनि खे चयो आहे पर गुलाम सिंह शाह मिलण जे लाइ तयारु कोन्हे ॿाहिरि निकिरण जे लाइ घर मां तयारु कोन्हे को हवेली में वेठो आहे ॿाहिरि निकिरे ई कोन थो अलाए केतिरा कटा साईं मुराद शाह मोकिलिया आहिनि मगर ॾेई ॾियण लाइ तयारु कोन्हे को अच्छा सही त वरी अफ़सोस आहे अहिड़ी ग़लति ॻाल्हि आहे बिल्कुलु ग़लति ॻाल्हि आहे जेके जिते ऐं ज़रूरत बि आहे असांजो बरारी शहर जेके आहिनि झांगारा खां अलॻि जेके आहिनि उन्हनि कंहिंखे बि कोन ॾिनई आहे सिर्फ़ु पंहिंजे ई महदूद ॿ 3 माण्हुनि खे ॾिनई आहे अच्छा पोइ ही फोटो जेकी आहिनि पंहिंजे माण्हुनि खे ॾेई करे कढाया अथनि रखिया अथनि जी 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 हा ॿिया 5 माण्हुनि खे ॿिया कटा घर जेके आहिनि भरे रखी छॾिया तव्हां यकीन सां ॾिठा आहिनि कटा भरे उन्हनि रखिया आहिनि जी तव्हां पूरो यकीन सां चओ था त उन्हनि कटा भरे पाण वटि रखी छॾिया आहिनि अरे यकीन न हुजे त कॉल छो कया टीवी का नंबर रोतरे तव्हांखे मूं कॉल कई कंहिं माण्हू खे कोन नओ आहे सही कहा था वॾी वॾी महिरबानी तव्हांजो नियापो जेको आहे पुॼी वेंदो हींअर जेके बि प्रोग्राम ॾिसनि पिया झांगारा जा जेके बि माण्हू आहिनि उन्हनि सभिनि ताईं इहो नियापो उनजे जेके चेयरमैन इहे थैंक यू वॾी वॾी महिरबानी ऐं उन्हनि खे इहो चवणु चाहींदमि जेके बि चेयरमैन आहिनि जंहिंजी हीअ ॻाल्हि पिया कनि ख़ुदा रा जेको ही मार्क्स लुकाईंदे या रखंदे त हिन जो छा या साबुणनि इहे छा ई त ज़ाहिर ॻाल्हि जीअं त तव्हां ॿियनि जे लाइ ख़्यालु कंदो त तव्हां वटि इहा अमानत आहे अमानत जेकी आहे उन में ख़यानत न करणु घुरिजे उन्हनि माण्हुनि ताईं उन वसीले ताईं पहुचाइणु घुरिजे क्योंकि हू सभु मार्क्स पाईंदा हू बार बार हथ धोईंदा त इन में तव्हांजो ई फ़ाइदो आहे ख़ुदा रा ख़ासि तव्हां ॿाहिरि निकिरो था यकीननि त ॿाहिरि इंसानु कम लाइ त निकिरंदो न कोई इन्फेक्टेड थी वियो हुजे हुन कंहिं जॻह ते को हथु रखियो हुजे कंहिं दुकान ते बीठो हुजे या तव्हांजे ऑफिस आयो हुजे कंहिं टेबल ते हथु रखियो हुजे उन वटि साबुण जी फैसिलिटीज़ न मौजूदु हुजे उन वटि मास्क जी फैसिलिटीज़ न मौजूदु हुजे उहो किथे उन निछ ॾिनी हुजे उहो सभु ड्रॉपलेट उते पिया हुजनि ऐं उहे ई चेपनि सां वञी करे उते हथु रखनि त उन्हनि खे थी वञनि या उन्हनि जे औलाद खे थी वञे त महिरबानी करे इन जो ख़्यालु रखियो डिस्ट्रीब्यूट करे छॾियो जंहिं वटि जंहिंजी अमानत मौजूदु आहे हिकिड़ी कॉल मौजूदु आहे कॉल वरितासीं हेलो सलाम वालेकुम सलाम जी केरु किथां खां पंहिंजो तारुफ़ कराईंदा हुआ मीरा सनाबाद हैदराबाद तव्हांखे भले का सुबुह महीना प्रोग्राम में जी छा चवणु चाहींदो तव्हां पंहिंजे घरनि ताईं महदूद आहियो जी जी पंहिंजे घर में ई महदूद आहियूं यको
वाह, ॾाढो ज़बरदस्त। ॿियो छा चवणु चाहींदो? असां इहो चवणु चाहींदासीं त हैदराबाद में जेके मास्क कोन मिलनि त ॿाहिरि माण्हुनि खे किथां मिलनि? सही सही, हैदराबाद में त काफ़ी जॻहियुनि ते अवेलेबल त आहिनि, असांखे नज़र अचनि था, माण्हू विराईंदे बि नज़र अचनि था। ठीकु आहे अदा, वॾी वॾी महिरबानी तव्हां असांजे प्रोग्राम में शामिल थियो। ॾिसो इशरत साहब, तव्हां छा चवणु चाहींदो हिन ते? मैं ये कोई ज़रूरत नहीं है कि आप इसके चक्कर में लग जाएं। आप घर में रहें, बस खत्म हो गई बात। कोई इंतहाई मास्क के जरूरत चक्कर में लग हो जाएं। तो फिर हाथ धोने वाली कोई चीज आपके पास होनी चाहिए। चले कोई बस चीज भी नहीं है तो सैनिटाइजर ही आप हुजे किचन में। सैनिट न हो जाए, सही। बस आप साबुन से कोई 10-20 सेकंड तक हाथ धो लें, बाहर जाएं, किसी चीज को हाथ नहीं लगाएं। होती है ना ग्लव्स पाए छॾो या तो। या ग्लव्स ले लें। अगर आपके पास नहीं है ग्लव्स तो भी नहीं, आप अपना काम किया, घर आए, सामान रखा और उसको हथ धोई छॾो। हाथ धोई छड़िए, बस ये जरूरी। लेकिन निकले नहीं बाहर। घर से बाहर निकलेंगे तो फिर ये चाहे आप मुंह पे कुछ लगाएं, सर पे कुछ लगाएं, हाथों पे लगाएं, उसका फायदा नहीं होगा। इसका फायदा ही आइसोलेशन है, एक जगह कैद करना है, अपने आप को महदूद करना है, वरना कोई फायदा नहीं है। चाहे मुंह पे कोई चीज लगा लें, हाथों पे लगा के कोई फायदा नहीं है। इसलिए कि जिस्म में आ जाएगा, कपड़ों पे आ जाएगा, सर पे, तो फिर क्या फायदा होगा आपको? लिहाजा रहना चाहिए। अच्छा, होता क्या है कि नाम बड़ा खूबसूरत सा है इसका, कोरोना। नोवेल कोरोना नाम है, चलिए कोरोना नाम है। असल में कोरोना कहते हैं, चांद होता है ना, चांद के गिर्द रात में देखा पे उसके इर्द गिर्द जो गैस का हाला बन जाता है ना, उसके ऊपर तो गाना भी है कि तेरा हाला चंदा का जैसे हाला रे, तेरा ये बाला होता है ना चंदा का जैसे। तो नाम इसका इतना अट्रैक्टिव है कि लोग इसको समझ नहीं रहे हैं। कभी कभी ऐसा होता है कि देखने में कुछ आता है नजर आते हैं कुछ, है कवाकिब कुछ, तो कुछ नजर आ रहा है। ये बहुत डेंजरस चीज है। इससे अमवात नहीं होती हैं। अगर आपने अपने आप को सिक्योर किया तो मौतें नहीं होती हैं। आदमी खुद ब खुद अपनी इम्यून से अपने लोगों उसके बातचीत करते हैं, सेट हो जाता है। लेकिन अगर ये हो जाए तो फिर आप अंदाज़ा लगा लीजिए कि ना तो वो दफनाने में, ना उसको कोई नहलाने के लिए तैयार होता है, ना कोई दफनाने के लिए, ना कफनाने के लिए, ना कोई कफन पहनाने के लिए तैयार होता है। उसको बाकायदा एक प्लास्टिक बैग्स में करके और दूर से उसको उस गड्ढे में, तो इससे बचना है। असल मसला है, ये एक बड़ा खौफनाक मंजर। मैं इसको डरा नहीं रहा हूँ, लेकिन मैं ये कह रहा हूँ कि एहतियात लाजिम है, लाजिम है, लाजिम है। अगर आप एहतियात नहीं करेंगे तो फिर आप देखिए कि लोग कैसे दफना रहे हैं लोगों को। ॾिसो सॼी दुनिया जॾहिं हिकिड़ी ॻाल्हि ते चवे पई, सॼी दुनिया लॉकडाउन थी आहे, इट मीन्स इहा शइ आहे न। त माण्हुनि खे हिकिड़ी ॿी बि शइ सोचणु खपे त मास्क को इलाज न आहे मर्ज़ जो। मास्क हाणे असां जेको ॻाल्हायूं पिया त मास्क खे तव्हां यूज़ कंदव पोइ डिस्पोजेबल हुजणु खपनि। हिकिड़ो दफ़ो ॿाहिरि वञो पोइ उछले छॾियो। हे कटनि जा कटा जा, ट्रकुनि जूं ट्रकूं खुटी वेंदियूं जेकॾहिं ॻोठ में, ईअं तव्हां मास्क इस्तेमालु कयो। नॉर्मल जेको मास्क मिले थो, या नॉर्मल घर में तव्हांजो रुमाल हूंदो, रुमाल जे अंदरां हिकिड़ो टिशू हुनखे लॻाए छॾियो, रुमाल ॿधी छॾियो, घर जो रुमाल विधो, टिशू उछले छॾियो, इहो मास्क आहे। या इन मास्क जे अंदर ही टिशू रखी छॾियो। असां वटि त पोतरा कुलनि ते पिया हूंदा आहिनि, हाणे उहो पोतरो कुल्हे ते रखण जे बदिरां उहो मुंहं ते ॿधी छॾियो। अॻे पुलिस तव्हांखे मना कंदी त बूथ बंदि न करे घुमो, हाणे तव्हांखे को मना कोन कंदो। हिकिड़ी शइ खे तव्हां इनोवेशन आणियो, सोच इहा क्रिएट कयो त ॿिए खे तकलीफ़ मुंहं मां न थिए। तव्हांखे इहा सोच अची वई, उन खां पोइ तव्हांजा सभु अमल, निकिरण जी ज़रूरत कोन्हे, मास्क जी ज़रूरत कोन्हे, बीमार न आहियो, घर में वेठा हुजो, ख़ुदा न ख़ास्ता बीमार था थियो, सभिनी खां पहिरीं तव्हां अलॻि थियो पंहिंजे घर खां, ताकी ॿिया इन्फेक्टेड न थियनि। इहा शइ सम्झण में अची वई त अलाह कंदो त इहा इते रहिजी वेंदी। असां मुस्लमान मुल्क आहे, असां वटि मुंहिंजो ख़्यालु आहे त तकलीफ़ में मुस्लमाननि वधीक टाइम गुज़ारियो त अलाह साईं रहम जी नज़र रखंदो। दुआ इहा था कयूं त अलाह कंदो त इहा शइ न वधंदी। अॼु ताईं जी जेका रिपोर्ट राति ताईं 800 हुया टोटल पाकिस्तान में, अलाह कंदो त अञा अॻिते न वधंदा। सिर्फ़ु माण्हुनि में इहा अवेयरनेस क्रिएट कजे, हिक ॿिए खे इहा न कयो त फलाणे हीअं करे छॾियो, फलाणे हीअं करे छॾियो। अधे खे चऊं था त पाण तव्हां इहा नई सिखिया ॾियो माण्हुनि खे त बाबा मास्क पंहिंजे घर में ठाहियो। क्यों मुश्किल थोड़ी आहे। खोड़ यूट्यूब ते शयूं पयूं आहिनि, इंटरनेट पई आहे, मोबाइल पई अथव, घर वेठा हो, मोबाइल जा सॼा डेटा बचा पिया आहिनि, उन में नई शइ कढी वठो, मास्क कीअं ठहंदो आहे। कुझु परेशानी कान्हे सवाइ जे एहसास जे, एहसास ख़तमु थींदो थो वञे, परेशानी वधंदी थी वञे। उन परेशानी खे रोकिजे, उन माण्हुनि जो ख़्यालु कजे, पंहिंजो ख़्यालु कजे, पंहिंजे घर वारनि जो ख़्यालु कजे।
बस ये मैसेज इहो आहे। सही है, बिल्कुल रॉकेट साइंस ना है ये। कोई परेशानी ये देखो, ये अब लोग ये सोच रहे हैं कि ये लगा के लोग खेलेंगे कूदेंगे सब। हमें आजादी मिल जाएगी, कोई ऐसा आजादी नहीं है। कोई आजादी नहीं है, बिल्कुल आजादी नहीं है। और ना ही आप कोई ये खेलेंगे। मिल जाएगा ना, बस अब आप खेलते फिरेंगे कूदते ऐसा नहीं है, ये इसका इलाज कोई नहीं फायदा नहीं है। अच्छा सिता पुलिस जो किरदार कीअं था ॾिसो इन शहर में हैदराबाद में पुलिस केतिरो पंहिंजो लॉकडाउन खां पोइ जेको ला, सिर्फ़- पुलिस अपना काम कर रही है, बहुत ठीक काम कर रही है। एजेंसी देखिए अगर कहीं उसको जरूरत पड़ती है, कहीं थोड़ा सा जुल्म, हम इसको कहते हैं जुल्म, हालांकि जुल्म नहीं है किसी, वी आर नॉट लॉ अबाइडिंग पीपल्स, हम लॉ अबाइड्स तो करते ही नहीं सही। है, हम उसको ब्रेक करने की तोड़ सोचते हैं। पता नहीं क्या हमें कोई ये हमारी कौमी सही। कुछ ये आदत है कि अगर हम घर पे बैठे होंगे आराम से निकल लेंगे, नहीं यार मैं मुझे बाहर निकलने की तबीयत नहीं चाह रही, लेकिन जैसे ही कर्फ्यू लगेगा ना, अरे सही। यार बाहर निकलते हैं भाई, सही। कहीं घूमते, यानी हम सही उससे सही बिल्कुल उलट करते हैं, उलट पता करते नहीं हैं। क्यों। अच्छा इशा साहब मां इहो तव्हांखां पुछणु चाहींदमि त असांजे जेका पब्लिक ॿुधे त तव्हां केतिरी तकलीफ़ुनि में जेको आहे तव्हां हिते असांजे स्टूडियो ते पहुचो, हाँ सर, मैं- असां केतिरी फेस करे असां हिते पहुचा आहियूं, केतिरी सिधे छा चवणु चाहींदो इशा साहब? तो मैं ये किए समझता हूँ कि पहुंचो जब तव्हां? सबसे पहले तो मुझे अपनी बेगम ने भाई कहाँ ये खामा खां के लिए है, और तुम तो उस एज में हो जहाँ तुम्हारे पीछे लगा रहेगा, क्योंकि 60 से ऊपर के हो तुम्हारे तो पीछे लगेगा। तो मैंने कहा नहीं चलो, उसने मैंने वादा कर लिया और वादा भी करना है, तो मैं अपनी सब चीज़ों के साथ एहतियाती तदाबीर, ये एहतियाती तदाबीर है, ये इस इलाज नहीं है, न कुछ है, एहतियाती तदाबीर है। उसके साथ मैं बाहर निकला, कोने पे पहुंचा, मतलब अपने मोहल्ले के, तो वहाँ पे वो बारबेट वायरिंग जो टेकुंडे वाला जो है ना वो लगा हुआ, फिर अंदर से होता हुआ यहाँ पब्लिक स्कूल के पास आया तो यहाँ लगा हुआ, यहाँ फिर पे पीछे पीछे बंगलों से होता हुआ यहाँ आया, तारू बिछल है। सरकावत जो हॉस्पिटल है ना, जो चरियन जो हॉस्पिटल, यहाँ तो यहाँ पे भी लगा हुआ है। अब मैंने कहा भाई इधर जाना है, तो उसने बोला नहीं, मैंने कहा भाई प्रोग्राम करना है मुझे, तो उसने थोड़ा सा तार हटाया, मैं निकल के आया। फिर यहाँ ये जो ओवरहेड ब्रिज है रेलवे का, सही। इसके नीचे एक रोड तो बंद किया हुआ है, एक रोड और बिल्कुल थोड़ी सी जगह उन्होंने की माना ये निकल- केतिरा बैरियर्स जेके आहिनि इशा साहब पार करे करे ॾिसो आयो, तमामु ऐं हीअ barriers। सभु छो आहिनि, इहे सभु वाकई असांजी सेफ्टी लाइ आहिनि। वॾी वॾी महिरबानी इशा साहब, तव्हां जेको एॾो कशाला करे एॾा बैरियर पार करे असांजे नहीं, प्रोग्राम मैं में तो- अवेयरनेस ॾियण लाइ, आवाम जे लाइ अवेयरनेस ॾियण लाइ तव्हां आया मेरे हो। शुक्रिया का कोई बात नहीं होगी, मेरा शुक्रिया जब होगा जब मुझे सुनने वाले मेरी बात पे अमल करें। अमल करेंगे, तब उनके लिए मेरे लिए शुक्रिया होगा कि मैं उनको वॾी शुक्रिया वॾी दूंगा। महिरबानी, वॾी महिरबानी जी। सर रोहित साहब तव्हां छा चवणु चाहींदव, ॾिसंदड़ खे को मैसेज ॾींदा? बस ॾिसंदड़नि जे लाइ इहो घटि थोरो ॻाल्हायो, घणो सम्झंदा त सही। ॿिए जो ख़ैर, ॿिए जो पहिरीं ॿिए ख़ैर जो ख़ैर पोइ पंहिंजो ख़ैर। महिरबानी महिरबानी, थैंक यू रोयल साहब, थैंक यू सर साहब, तव्हां पंहिंजो कीमती वक़्तु कढी करे हेॾे प्रॉब्लम में वेठी करे असांजे प्रोग्राम में आयो। जीअं त नाज़रीन ॾिसो त पंहिंजो एहतियात कयो, ॿियनि लाइ जीत, ॿिए पंहिंजो ख़ैर त ॿियनि जो बि ख़ैर, इन गवर्नमेंट सां असांखे ताउन करणु घुरिजे। इंशाल्लाह सुभाणे वरी मुलाक़ात थींदी, तेसिताईं पंहिंजी होस्ट तेरी मुआण खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।